शाज रसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कॉमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। अल्लाह जी आस करे हलियो हयाई, चारण ॿुधा चंग खे झोड़ा ऐं झाई, डोली राव ॾियाज जी ॾोरां ॾिठाई, वेंती वाहिद दर तंहिं वेर कयाई, सबा झा साईं राह रिझाई राग सी, परदेसां पंध करे हली आयो हूं, ऊंचो तूं अरश ते आऊं भोरो मथे भूं, कीअं तसंदे तूं ही सर सवाली मंगणियो, परदेसां पंध करे सोहणी आयसि शान, मंगा कहिड़े मत सी निसोरो नादान, सो को ॾियारी ॾान जो तमो खे तुर्क करे, सर्दी सालम न रहां गर्मी थियां गद्दार, अमन ॾेज अमान तूं साहिल हणी साज़, रब्बा बीअ खे राज़ ख़ालस ॾेज ख़लील जो, तो दर आयस राजिया जाजक वठी जीउ, किना नार हामी हाणे पुछाइज हीउ, वाली ॾियारे वीह जत आहे जन्नात अदन, ॿिया दर ॾेई ॿिन खे आयसि तुंहिंजे दर, सोहारा सोरठ वर का मुंहिंजी कर, भला भेरी भर पाल्हो पांद पैनार जो, परदेसियां पंध करे ही आयो हूं, ऊंचो तूं अरश ते आऊं भोरो मथे भूं, कीअं तसंदे तूं ही सर सवाली मंगणियो, परदेसां पंध करे सोहणी आयसि शान, मंगा कहिड़े मत सी निसोरो नादान, सो को ॾियारी ॾान जो तमो खे तर्क करे, घोरींदे घोर पिया अघूर घोरियाऊं, मेकर मारियाऊं मलाहन मुंहुं सनड़ा, मूं उधारिया मछरा अल्लाह घातो आण, मियां मदारन सी मूंखे कादर विझ मकान, हठ मुंहिंजी हाण कदर लधो जनरी।